राई कहिथे जेला, ज्यादा सिर दर्द करत हे, समझे ना? तो ओला कुचल ले अउ पानी लिया करके, मतलब जैसे पट्टी नहीं बांधता, वैसने पट्टी में बांध दे, लेप लगा के। जतका दर्द के ते सब खत्म। मोर दर्द देथे बहुत। हाँ। सिर में। जीरा के तोड़ दे हे। देख, जीरा, एला भून अउ सौंफ, दोनों ला पीस के। ओला रायता में डालथे तो। हाँ। अउ एक-एक चम्मच पानी के साथ तै पी, तीन-चार बार से मरोड़ जैसे पेट दर्द एकदम होथे, पतला दस्त होथे। डाइजेशन में भी कम। हाँ। पतला दस्त होथे, ये सब खत्म हो जाए। नानू रायता बनाथे ना बड़े पापा, ओमा मेथी ला भीन के, मतलब भून के डालथे ना, हाँ। वो खाते रहिथे। अभी इहाँ ला कुछू नहीं मिले। देखे दे, लौंग के दे। अचानक तेज जैसे सिर दर्द होथे, 4-5 ग्राम लौंग को पीसकर थोड़ा पानी में मिलाकर माथे अउ कनपटी ओला घस। और लौंग को हल्का भूनकर चूसने से, चूसत रह रात कन जैसे सोवत ह त खांसी में लाभ होता है। शरीर में कहीं भी नासूर का फोड़ा का चार, पाँच, सात लौंग हल्दी को पीस कर लगाने से लाभ होथे। सब देहे म, लेकिन कर नहीं सके। जाड़, दांत के दर्द, लौंग के लगा दे अउ दबाए रह ओला, पाउडर में मिल के इसे, हैं? अउ हल्दी के देख, हल्दी, नमक अउ थोड़ा सरसों का तेल मिलाकर उंगली से प्रतिदिन, अउ जैसे रिसा होथे कई झन के, कई झन के दांत ह रिसा रहिथे, जेकर से खून आथे। ओला मसूड़ा में ऐसे रगड़, जैसे पहली हमर बाबू मन, प्रसाद मन, सुरुज बड़े दाई मन मिश्री बनावय। कोयला वो वाला भी लगाए ना कोई मन, नमक डाल के। हाँ, तो अब वो हो गए, अब नहीं आवे, नहीं तो ओकर दतमंजन आत रहिसे काला नमक के। अच्छा। बिटको कहन हम, मैं लेवत रहें लगात पढ़न त। बिटको, वो मिक्स रहे ओमा। ये काला नमक। हाँ, ये सब खत्म हो जाथे। 1 चम्मच हल्दी पाउडर प्रतिदिन 1 गिलास कुनकुने दूध के साथ पीने शरीर के रोग प्रतिरोध क्षमता की वृद्धि, सर्दी, जुकाम। रोज ना अभी पियथन हमन, पानी पीथन लेकिन बड़ा पीथन, गरम पानी। वो, ओकर से कोई मतलब है? अब जैसे शरीर में चोट भी आ गई, पीड़ा होथे, वो धीरे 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 खत्म हो जाथे। 1-2 चम्मच हल्दी को थोड़ा भूंज कर शहद से लेने से, जैसे गला बैठ गई, गड़गड़ गड़गड़ करता नहीं, खांसी में तुरंत लाभ। और जैसे कोनो में कट गे, कुछ भी रक्त बहत हे, तो ओला धो के अउ लगा दे। बहुत चुनमुनाथे। हाँ। वो मिटथे तभी निकलथे। जैसे मोच आ गे, कि हड्डी थोड़ा बहुत फ्रैक्चर हो गे, ओकरो दे, ये दे शरीर में कहीं मोच आ गया, तो एक रोटी बना ले मोटा अइसन, और ओला सरसों का तेल व हल्दी डालकर ओमा डाल दे। और गर्म रोटी को जहाँ मोच लगे हे या सूजन हे, ओमेर बांध दे, बांधत रहे कहीं है। और चेहरे की झाइयों और फुंसियों में हल्दी व चंदन और नीम के पत्ती को पीस कर लगाने से, जैसे चेहरा में आगे दाना दाना नहीं उठथे थोड़ा, वो सब खत्म हो जाथे। सब देहे। खांसी के तो अदरक बर, अदरक के दे दे। भोजन के आरंभ में 3-4 ग्राम साथ थोड़ा अदरक खाने से भूख बढ़थे। रात कन खा ले, अब बिहने कर तो भूखे लगी, वो हाजमा है, हजम कर। खांसी भी ठीक। भोजन के उपरांत अदरक खाने से भोजन का पाचन होथे, जैसे खा ले, जैसे पाचक नहीं खाता, तिलपिला चूर्ण ये कर। 2 चम्मच अदरक के रस को थोड़ा शहद में मिलाकर लेने से सर्दी व जुकाम, खांसी में लाभ होता है।